अगला जे कविता है, कविता का नाम है कि कहत है मजदूर। कहत है मजदूर। अगर और झारखंड पुलिस कर फार्म भरे जाती तो अगर नागपुरी लेवब तो ई कविता के पढ़े है। अगर राउरे उत्पाद विभाग कर तैयारी करत ही तो भी इके भरे है। हाँ नहीं तो याद राखब, जितना भी मैट्रिक लेवल कर कोई भी एग्जाम हुई वहाँ अगर नागपुरी ले ली तो कविता के पढ़े है। और इके लिखे हमरे कर CD Singh, Devnandan Singh इनकर बाप। इनकरो बारे में राउरे कहाँ पढ़ी? सचिवालय कर तैयारी में, महिला पर्यवेक्षक कर तैयारी में राउरे पढ़ी, हने नगर पालिका कर तैयारी में पढ़ी, दरोगा कर तैयारी के दौरान इनकर नाम से पढ़ाई। इनकर का नाम है कि CD Singh Chandradev Singh. जन्म कहाँ हो रे? उमेडंडा बुड़मू में। बाप का नाम देवनंदन सिंह। यही दावत है, अपन बाप का नाम पर का बना लें तो अपन बाबूजी का नाम पर महाविद्यालय बना लें। और इनके का कहल जाला? प्रगतिशील कवि। झारखंड दर्पण में इनकर कविता रचना बने छपत रहे। बहुत बार बताई रटाए जाहे। का कहते? कहत है मजदूर। राग है का चीज में? जनानी झूमेर में। का में है? जनानी झूमेर। जनानी झूमेर कर जे आवाज रहेला कोमल होवेला, साउंड का होवेला? कोमल। लाल बरन कर सूरज उगत है। लाल रंग कर सूरज का होवत है? उगत है। मजदूर किसान जागू जागू जागे कहत है मजदूर। हने लाल बरन कर सूरज उगत है, मजदूर किसान जागू जागे कहत है मजदूर। नहीं समझ में आलक? अब राव रे कहब कि बिहान हो गलो, हाँ सुबह हो गई मामू, उ गाना है के का सुबह हो गई मामू ई लिखल है? नहीं, लाल बरन कर सूरज उगत है। ई प्रगतिशील विचार कर कवि रहे CPIM, सुनी कम्युनिस्ट पार्टी के कर रहे हैं, CPIM communist party कर ही आदमी रहे। सेले उमन कर का रहेला? लाल झंडा। कौन झंडा देखी कि नहीं? लाल रंग कर झंडा रहेला। और लाल झंडा लील मैंने काम करे सुभाष मुंडा जिनकर मर्डर हो गलक दाला दिल्ली चौक में, कौन वाला रहे? कौन पार्टी से रहे? वह पार्टी से, कम्युनिस्ट पार्टी से रहे। उमन कर लाल झंडा रहेला। और जे मैंने लाल सलाम करे ना उमन हो जाना MCC। नहीं समझ ली? देखो सुनो, माओवाद, माओवाद जो है वो तलवार कर बल पर काम करेला, ठीक है। और मार्क्सवाद वो पेन कर बल पर काम करेला। बात के समझब, ये मार्क्सवादी है, ये का है? मार्क्सवादी। और जहां माओवादी होला वो तलवार पर नहीं कही तो देखो मार्क्सवादी चिट्ठी लिखेला कि सर आपसे आवेदन है, निवेदन है, कर दीजिए कर दीजिए कर दीजिए कर दीजिए कर दीजिए। और जब मार्क्सवादी है, अबे तुमको देखे बेटा, तुमको एक बार बोले थे करा नहीं किया ना, लाओ छेन छोटा करो, गर्दन कट, खत्म, ये चीज है। तो ये रहे मार्क्सवादी। से ले कहते हैं लाल बरन कर सूरज उगत है। गलत व्याख्या मत समझब, बहुत आदमी के गलत व्याख्या और के समझाई। लाल बरन कर सूरज उगत है मतलब कम्युनिस्ट पार्टी कर जन्म हो जाए। कम्युनिस्ट पार्टी में ही रहे कार्ल मार्क्स, जे का कह रहे हैं, का कह रहे हैं? मार्क्सवादी कहले ने, कार्ल मार्क्स से निकलक। का कह रहे हैं? दुनिया के मजदूर एक हो। 1 मई मजदूर दिवस, बताई कि नहीं बताई? बताई नहीं? हाँ, लाल बरन कर सूरज उगत है, मजदूर किसान जागू जागे कहत है मजदूर। का कहते हैं? मजदूर किसान के का कहते हैं? जाग। का कहते हैं? जाग रे मजदूर, जाग रे किसान, जागे कहत है मजदूर। मजदूर मन के का कहल जाते? जागे के लिए। आगे है राव कोड़ी कुदार धरू हसुआ हथौड़ा, बता रही नहीं? एकने बता रही मैं, टांगा हसुआ हथौड़ा धान कर बाइल सब रहेला फोटो में, ध्यान दो। खांसी तो ठीक नहीं होते, मुर्ग खसी खाती तब ठीक। ओ हम तो शाकाहारी हो जाई, भुलाए गली। कोड़ी कुदार धरू, का कहते? कोड़ी के धरू, कुदार के धरू, हसुआ के धरू, हथौड़ा के धरू, खेत बटे निकल परू कतई सुंदर जोड़ा। खेत बटे निकलू, खेत बटे निकलू और कतई सुंदर जोड़ा। कहे कर मतलब है पति पत्नी कर जे जोड़ा दिखत है, जे खेत में काम करत है, उनकर वर्णन है। कोड़ी धरू, हसुआ धरू, हथौड़ा धरू, खेत बटे निकल पड़ू कतई सुंदर जोड़ा, एकता बनाए के लगिन कहत है मजदूर। मजदूर का कहते? एकता बनाए के राखू, कभी टूट नहीं होगी। पति पत्नी भी निकल जाए, जोड़ा मतलब का होला? पति पत्नी खेत में काम करे ना कि नहीं? सरकारी नौकरी में नहीं एक जन काम करेला, अलग अलग ऑफिस में दोनों का नौकरी आ गया तो अलग अलग हो जाना। लेकिन खेत ऐसा जगह है जहाँ दोनों जन काम करे गए, कोरले गए, हाँ जुन कोर लिए तो दर के निभाव निकाव, धान के बून, धान के छीट, आरी के कोड़ पोड़, कितना अच्छा लागेला उमन के लागेला। देखो किसान में भी कोई खराबी न के, लेकिन सरकार सही रेट नहीं देवे पारेला किसान के, बस यही कारण से दिक्कत है। नहीं तो विदेश में किसान मने अरबपति हैं, पंजाब में किसान मने अरबपति है, करोड़पति है। कारण है ओकर बहुत सारा कारण है जो इकोनॉमिक्स में और के हम बताही, चकबंदी वगैरह बताए रहे। कोड़ी कुदार धरू हसुआ हथौड़ा, खेत बटे निकल परू कतई सुंदर जोड़ा, एकता बनाए के लगिन कहत है मजदूर। एकता बनाए ले का कहते मजदूर? मजदूर मतलब का? पार्टी। कौन पार्टी? यह कम्युनिस्ट पार्टी कहते एकता बनाए के राखो, दुनिया के मजदूर एक हो। यह चीज के ई जगह लिखल है। 1 मई, कार्ल मार्क्स। अच्छा समझाली नहीं रहा के? मार्क्सवादी कलम के बल पर, माओवादी तलवार के बल पर, बंदूक के बल पर। आगे है, खेत खदान चलू पोखरा और डाड़ी। खेत चलू, खदान चलू, पोखरा जाओ, डाड़ी जाओ, कादे कादो खेते झूम उठू ठेहुना भर साड़ी। और कादो खेत में झूम के उठ जाओ, झूमू नाचू डेगू, ठेहुना भर साड़ी। और साड़ी कहाँ है? देखी लानी जब रोपा खेत में जाए ना, माँ बहन भौजी दीदी मने साड़ी के कोकराए लेवे ना और ओकर बाद पूरा रोपा के रोप के सिरा देवे ना। एके संगे साथे चलत चले चले कहते मजदूर। मजदूर का कहते? मजदूर मतलब का? कार्ल मार्क्स। मजदूर कर मतलब का? कार्ल मार्क्स। मजदूर कर मतलब का? कवि। मजदूर कर मतलब का? कम्युनिस्ट पार्टी। तीनों में से कोई भी हो सकेला, ठीक है। एक संगे साथे चले कहत है मजदूर। आगे है का बाबू? लाली लाली पुरबा से छल के इंजोर। लाली लाली पुरबा से का होते? छल के इंजोर। नर नारी धारी धारी नाचे जैसे मोर। नर नारी मतलब स्त्री पुरुष धैर्य धरा के, मतलब आपस में हाथ जोड़ाए के नाचत है धारी धारी। नदी नाला तरी दिने राती बहत बहे कहत है मजदूर। सुनब, लाली लाली पुरबा से छल के इंजोर, पूरब से रोशनी दिखाई देवत है। कहे कर मतलब है, ये जे लाली लाली पुरबा से, कहे कर मतलब है या जे कम्युनिस्ट पार्टी है नहीं, उकर से का छलके इंजोर। वो पार्टी राउर के का करी? इंजोत करी। का करी? इंजोत करी। वो पार्टी राउर के का करी? राउर उत्थान करी। ई चीज के हिया कहल जाए। नर नारी धरी धरी नाचे जैसे मोर। और नर नारी धरी धरी धारा धरी होई के नाचत है जैसे के नाचेला? मोर। नदी नाला तरी दिने राती बहे कहत है मजदूर। नदी नाला तरी दिने राती बहे कहत है मजदूर। नदी नाला तरी मतलब जैसे नदी और नाला बहेला। तरी मतलब जैसे, तरी मतलब वो खाए वाला तरी नहीं, ये जी एक तरी देवे तो, एक करछुल तरी देवे तो वो वाला तरी ना लागे। हाँ, नदी नाला तरी दिने राती बहे कहत है मजदूर। मजदूर का कहते? कम्युनिस्ट पार्टी का कहते? कार्ल मार्क्स का कहते? कवि का कहते? सीडी सिंह का कहते हैं? नदी नाला जैसे बहेला वैसने तोहिनो दिन रात का करा? बहा, मतलब आगे बढ़ा। आगे का लिखल है? नवा उमंग भरी चमके सबेरा। नया उमंग से ई सवेरा का है? चमकत है। कोयली कुह कुहू कुहकी उठे भेलक बेरा, हने कोयली कुहकी उठे उठू भेलक बेरा। और कोयली कुहक के, जो कोयल है वो कुहक के राउर के कहते कि उठ उठ, सुबह हो गई मामू। समझ में आलक? चंदर चपला, चंदर चपला मतलब सीडी सिंह, चंद्रदेव सिंह, चंदर देव सिंह, चंद्रदेव हिंदी में लिखिला ऐसन, लेकिन नागपुरी में नहीं पड़ेला नहीं नीचे तो चंदर हो जाए। चंदर चपला डहर धरे कहते मजदूर। चंदर जे है वो का कहता है? सीडी सिंह, आपस में मिलजुल के रहा और आगे बढ़ते बढ़ा। और यह है कि कविता का सार जे राउर के सिखा ली। मजदूर मतलब कमिया, सबेरा मतलब बिहान, उमंग मतलब खुशी। सूरज के सूरज के जागे कहत है, तो के जागे कहते हैं? मजदूर। हाँ, आगे का है? मजदूर केकर एकता बनाए के बात कहते हैं। मजदूर केकर एकता बनाए के बात कहते हैं? जे हियाँ कर आदमी है से मनक। हाँ, कोड़ी कुदाल केकर हाथे रहेला? तो किसान कर हाथे रहेला। इकर में ऊपर में सर्च करब, सारा आंसर है। और ऐसे भी के कुछ कुछ पीडीएफ का कोर्स में पूरा पीडीएफ रही। कर पीडीएफ मतलब क्वेश्चन आंसर कर रही। एक साथ यह कविता भी का होलक? समाप्त होलक। राउर कोटि कोटि धन्यवाद।